हेलो दोस्तों, हम है भोजपुरी तड़का और हम सुनाने भोजपुरी में न्यूज पड़का। तो रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी तो का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और घंटी जरूर दबाएं। चलिए वीडियो शुरू कर जाओ। पहला ताजा खबर बा कि जमशेदपुर में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कांग्रेस और नेता राहुल गांधी पर निशाना लगेना। कहना कि शहजादे के द्वारा माओवादियों के भाषा बोलले के कारण कोनो उद्योगपति कांग्रेस से हाथ मिलावे खातिर पहले 50 वर्ष सोची। दूसरा ताजा खबर बा कि दिल्ली हैदराबाद लोकसभा सीट से भाजपा उम्मीदवार माधवी लता कहली कि मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अगर स्वाति मल्लिवाल के न्याय दिलावे के खातिर सड़क पर बैठता तो अच्छा रही, लेकिन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल स्वाति मल्लिवाल के मारे वाला के साथ देत बाना। अगर स्वाति मल्लिवाल अरविंद केजरीवाल के सगी बेटी चाहे बहन रहती तब ई का करतन, एगो स्त्री के मारे का हक के दिले बा। तीसरा ताजा खबर बा कि देश लोकसभा चुनाव के लेके जोर शोर से वोटिंग होता। यही भी तमिलनाडु बीजेपी अध्यक्ष अन्नामलाई कहना कि मोदी सरकार के पिछला 10 साल में कई विकास और काम बढ़न लिस्ट बा। मोदी जी खाली भारत के दिशा नहीं बदलले बल्कि विश्व में भारत के सम्मानजनक स्थान दिलैले बाना। बीजेपी जितने मजबूत हुई सनातन धर्म उतने मजबूत हुई। चौथा ताजा खबर बा कि राहुल गांधी मंच से चुनौती देना कि प्रधानमंत्री हमरा से बहस करी है। राहुल कहना कि हम बहस करे खातिर तैयार बानी। राहुल गांधी लोग से पूछना कि प्रधानमंत्री बहस करे खातिर तैयार हुई हैं। वो हमरा से बहस करे खातिर कब तैयार ना हुई हैं। अगर वो हमरा से बहस करे खातिर तैयार हुई हैं तो हम सबसे पहले एगो सवाल पूछम, राहुल अडानी से का संबंध बा। एक बाद किसान से जुड़ल सवाल पूछम कि कोरोना में जब लोग मरत रहे तब आप लोग से थाली बजावे खातिर काहे कह रहे थे। पांचवा ताजा खबर बा कि पीएम मोदी सरकार के ओर से सोलर बिजली योजना शुरू कैले बाना। ये योजना में मोदी सरकार के ओर से 3 किलोवाट के सोलर पैनल लगावे पर सब्सिडी देवल जाये। बता दे कि 3 किलोवाट सोलर बिजली से 1 टन के एसी चला सकेनी, मतलब कि बिना बिजली के एसी कूलर चली। छठवां ताजा खबर बा कि लोकसभा चुनाव के तहत आज 5वां चरण के वोटिंग भइल। इस चरण में 8 राज्य के 39 लोकसभा सीट पर वोट डलाइल। सातवां ताजा खबर बा कि इसरो चीफ कहना कि चंद्रयान मिशन तो सफल रहल और ये सफल मिशन के बाद दुनिया हमनी के तरफ देखत बा। साथ ही सरकार नई भारतीय अंतरिक्ष नीति के भी ऐलान कर दिले बा। एक बाद निजी कंपनी और संस्था साथ मिलकर अंतरिक्ष के क्षेत्र में काम कर पाइल जाये। 8वां ताजा खबर बा कि पवन सिंह के उनकर पत्नी ज्योति सिंह और उनकर माँ के भरपूर सपोर्ट मिलत बा। एगो इंटरव्यू में पवन सिंह लोकसभा चुनाव और अपनी परिवार के लेके बात कहना, सुनी का कहना। बिना परिवार के सपोर्ट के कुछ ना होई, परिवार के फुल सपोर्ट बा। कोनो भी काम में परिवार के सपोर्ट बहुत ज्यादा मायने रखे, तो हमके काराकाट के भी परिवार से हर घर से फुल सपोर्ट चाहिए। 9वां ताजा खबर बा कि दिल्ली के ही देश के उत्तर पश्चिमी मैदान इलाका में भीषण गर्मी पड़त बा। हालत ई हो गइल बा कि मौसम विभाग तो दिल्ली में लू के रेड अलर्ट जारी कैले बा। साथे कई जगह तो मौसम अच्छा बा और ओजू बारिश के संभावना बा। हुआ लोग के ई खबर कैसा लागल, अच्छा लागल तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी तो का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। मिलतनी आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद, धन्यवाद।